जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो पहले तो आप मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो, ठीक है। तो आज हमन कमरछठ के तिहार ला कैसे मनाबो, आप मन ला जरूर बताहूँ मैं आगे, आप हमन ब्लॉग में बने रहो। तो जो मन चैनल ला लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो, जो नवा चैनल में नवा हो, वो मन मोर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर कर देना। चलो ठीक है, आगे बने रहो, आज के कार्यक्रम में का का है आप मन ला जरूर दिखाऊँ मैं, ठीक है। मैं अब आगे जाके रेडी हूँ, ठीक है। तो रेडी होके फिर आप मन ला मिलते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये दे हमर कमरछठ के पूरा पूजा के तैयारी हो चुके हवय। आप मन देख सकत हो, पूरा पूजा पाठ के पूरा सामग्री हमर सामने म हवे। तो बस हमन अब खुद रेडी होबो और पूजा के लिए जाके तैयार होबो और जाके पूजा करबो। तो आप मन ला आगे दिखाहूँ हमन पूजा कैसे करबो। सामग्री आप मन देख लो कैसे कैसे हवे। अगर आप मन ला भी जरूरत पड़ी तो ये सब आप मन देख के तैयार कर सकत हो, ठीक है। बाय बाय, आगे बने रहो ब्लॉग में। हो गया रेडी, तो आप मन देख सकत हो मोर फाइनल लुक। तो आज के लिए मैं हो गया हूँ रेडी। ये दे, आप मन देख सकत हो, मैं रेड कलर की साड़ी पहने हूँ। चलो संगवारी हो, अब हमन जावत हवन पूजा करे ला। इधर हमर सामान, हम आगे में चले गए हवन, तो आगे आप मन ला दिखाथों। अब मिलबो हमन सीधा मंदिर में, ठीक है। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन पहुंच गए मंदिर। और मंदिर पहुंच के हमन ह पूजा के तैयारी करे ला शुरू कर दे हवन। ये मंदिर हवय हमर घर के पास में, चौक हवय, वही पास है यह दुर्गा मंदिर है, वहाँ सगरी माता बनी रहिथे, वहीं जाके हमन सब पूजा करथन हर साल। तो यहाँ हमन सब बहनी मन आए हवन पूजा करे ला साथ में, और साथ में बहुत जने महिला भी है हमर मोहल्ला के। तो आप मन देख सकत हो हमर सगरी माता कितना अच्छा दिखत हवय और कितना अच्छा सजे हवय। तो आप मन के तरफ कैसे सगरी बनथे, आप मन बताना। हमर तरफ तो कितना सुंदर दिखत हवे। वैसे तो सब एक ही छे, लेकिन हर तरफ अलग-अलग प्रकार के सगरी माता बने रहिथे हवे। हमर ससुराल तरफ अलग टाइप से बनथे और यहाँ अलग हवे। तो आप मन बताना, आप मन के तरफ कैसे बनथे, ठीक है। तो आगे ब्लॉग में बने रहो और देखते रहो कि हमन आज कैसे कैसे पूजा करथन, ठीक है। तो आगे वो बताता हूँ जो पूजा वूजा होथे ओला करके। चलो देखते रहो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन अभी दीप जला के सगरी माता के आरती करबो। आप मन तो जानत हवा कि उपवास ला काकर बर रहिथे, तो ये उपवास ला लइका बच्चा मन बर रहिथे। तो दीपक जला के भगवान से स्तुति करबो कि बस हमर लइका बच्चा सब ला आप मन ह सुखी रखना, ऐसे करके भगवान से हमन विनती करबो। तो बस आगे बने रहो और देखते रहो कि हमर पूजा आराधना कैसे होथे, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमर पूजा हो गए हे कंप्लीट। और हमन ह अभी सगरी माता के परिक्रमा करे ला शुरू कर दिए हवन। तो आप मन देख सकत हव कितना भीड़ हवय, सब महिला मन ह, भक्तजन मन पूरा लगे हुए हवय परिक्रमा करे ला। तो बोले जाथे कि सगरी माता के परिक्रमा सात बार करे जाथे, ऐसे करके। तो हमन सात बार परिक्रमा करत रहे हवन। फिर ओकर बाद से बहुत घटा उठे रहिस हवय, तो हमर परिक्रमा करत करत ही पानी गिरे ला शुरू हो गिस हवय। तो लास्ट लास्ट जो परिक्रमा रहिस, वो हर हमर अधूरा मत हो करके हमन जल्दी जल्दी भाग भाग के परिक्रमा कंप्लीट करेन। ओकर बाद से पानी गिरे ला स्टार्ट हो गिस हवय। फिर हमन जाके मंदिर में सब झन बैठ, तो जल्दी से हमन भाग के मंदिर अंदर बैठे हवन। फिर वहाँ जाके हमन ह वहाँ बैठे हन, तो महाराज ह हमन ला कमरछठ माता के, हलषष्ठी माता के कहानी सुनाइस हवय। तो बताइस हे कि हलषष्ठी माता के त्योहार कमरछठ आज काबर मनाए जाथे, का कारण से मनाए जाथे, ओकर पूरा विस्तार से हमन ला कहानी बताइस हवय। तो हमन वहाँ कहानी सुने हन, ओकर बाद हमन ह वहाँ प्रसाद ले हन। देख सकत हव कितना भीड़ हे, तो वहाँ महाराज ह प्रसाद देवत हवय, तो वहाँ प्रसाद ले हन। तो बस आगे आप मन बने रहो। तो चलो, आप मन देख सकत हव, हमन पहुँच गए हन मंदिर से घर। हमर कपड़ा उपड़ा भी चेंज हो चुके हवय। मैं भीग गे रहे हूँ, कपड़ा मोर भीग गे रहिस हे, तो जल्दी से मैं कपड़ा ल अपन चेंज करे हवं। तो फिर माँ हर बताथे कि आज के दिन पोता मारे के कुछ नियम रहिथे कमर में लइका मन ला। तो मोर माँ ह अपन पूजा पाठ करके तैयार हो गे रहिस हे। तो का बोलथे, ओहर मंदिर नहीं गे रहिस हे, ओहर मोर बाबू ला रखे रहिस हे घर में, घर में ही पूजा करिस हे। मोर जाए के मन नहीं हे, तो तुमन जाओ, ऐसे करके। फिर वो मोर माँ ह मोर कमर में पोता मारिस हे छह बार करके। फिर दीदी के बारी आइस हे, दीदी के में भी लगाइस हवय। तो हमन साथ में सब झने फिर ओकर फोटो वोटो भी खींचे हन साथ में। और बस आप मन देख लो कि हमन तीनों माँ बेटी मन हवन साथ में। तो आगे ब्लॉग में बने रहा, ठीक है। तो आप मन देख सकत हव संगवारी हो, ये दे हमर भगवान के भोग निकल गे, हमर लिए भी खाना निकल चुके हवय। ये दे पतरी म हमन खाथन आज के दिन। तो आज के ब्लॉग इहें तक हे, बस मया दुलार बनाए के रखना, ठीक है।